જુનાગઢના સાસણ સિંહ દર્શન માટે ચાર મહિનાનું વેકેશન પડ્યું છે સ્કૂલના બાળકોનું વેકેશન અભ્યાસ માટે ખુલ્યું જેમાં સોળ જૂનથી પંદર ઓક્ટોબર સુધી હવે લોકો સિંહ દર્શન નહીં કરી શકે હવે સિંહ દર્શન કરવા માટે પર્યટકોને પંદર ઓક્ટોબર સુધી રાહ જોવી પડશે એશિયાખંડમાં માત્ર જૂનાગઢમાં સાસણમાં અને સૌરાષ્ટ્રમાં સિંહ દર્શન કરવા માટે તેમાં પણ ખાસ કરીને જૂનાગઢના સાસણમાં વિશ્વના દર વર્ષે દરમિયાન લાખો પર્યટકો આવતા હોય છે अब नवरात्रि दिवाली दरम्यान એટલે કે 15 ઓક્ટોબર ઓનલાઈન ટિકિટ બુકિંગ કરીને પર્યટકો સી દર્શન કરી શકે. દર સાલ ગીર મે 16 જૂન સે લેકર કે 15 ઓક્ટોબર તક જો ગીર જંગલ સફારી હે વો બંધ રહેતી હૈ. ઇસ સાલ ભી ઉસી દૂસરે સાલો કે طرح યે 4 મહિને કે લિયે યે જો સફારી હે વો બંધ રહેગા. તો આજ 15 તારીખ હે ઓર આજ લાસ્ટ ડે હે ગીર જંગલ સફારી કા. और ये बंद होती है इसलिए कि मानसून के दौरान में एक तो जो, जो जितने भी फर्स के अंदर में मड ट्रैक्स हैं रास्ते वगैरह है वो काफ़ी क्लोज होता है काफ़ी बारिश होती है तो टूरिस्ट वगैरह सेफ्टी का भी है और ये ब्रीडिंग सीज़न भी है जैसे लाइन्स वगैरह या दूसरी जो भी वाइल्ड लाइफ इवन बर्ड्स वगैरह है सभी का काफ़ी ब्रीडिंग सीज़न है उस वजह से भी इसको क्लोज़ किया जाता है इन सब को तो ध्यान में रखते हुए इस पर गवर्नमेंट का जो गाइडलाइंस है उसके अकॉर्डिंग चार महीने के लिए जी जंगल सफारी ये बंद की जाती है अब इस टाइम पीरियड के दौरान में हो सकता है कुछ विजिटर्स आए गिर में आए और गिर को उस मानसून के फॉर्मेट में देखना चाहते हैं मानसून में कैसा दिखता है तो उनके लिए जो है देवलिया सफारी पार्क है अपने इस पार्ट में तो वो देवलिया सफारी पार्क साल भर खुला रहता है मानसून के दौरान भी खुला रहता है तो वो लोग देवलिया में जा सकते हैं देवलिया में बस सफारी भी है यदि किसी को जाना है तो जिप्सी सफारी है उनमें चार सीटर छह सीटर आठ सीटर सब तरह का फैसिलिटीज अवेलेबल है वो ऑनलाइन ऑफलाइन उसमें सभी तरह की बुकिंग्स है तो वो कर सकते हैं यदि गिर के ईस्टर्न साइड में जाते हैं तो वहाँ पे भी अम्बाड़ी सफारी पार्क है वो भी विजिट कर सकते हैं वो मानसून में खुला रहता है ये सब फैसिलिटीज है टूरिस्ट के लिए मानसून में भी खुली रहती हैं जो विजिट कर सकते हैं चार महीने के ये क्लोजर पीरियड के दौरान महेश कथेरिया दिव्यांग न्यूज जूनागढ़